नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर प्रदेश के राजधानी लखनऊ में समाजवादी पार्टी के नेता द्वारा मुख्तार अंसारी के हमदर्दी में पोस्टर लगवाउल गईल। पिछले दिन जेल में बंद मुख्तार अंसारी का मौत हो गई रहे। अब समाजवादी पार्टी के नेता राम सुधाकर यादव द्वारा मुसलमानन से ईद ना मनौले का अपील कल गई। उनके द्वारा समाजवादी पार्टी के कार्यालय पर पोस्टर लगवाउल गईल, जिसमें अपील कल गई कि मुसलमान भाई ईद ना मनावें और मुख्तार अंसारी खातिर दुआ मांगे। बता दें कि सुधाकर यादव मुलायम सिंह यादव यूथ ब्रिगेड के पूर्व प्रदेश सचिव रह चुकल बाने। मुख्तार अंसारी के समर्थन में कार्यालय पर लगल पोस्टर का वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो रहा बा। एक खबर मिलने पर गौतमपल्ली पुलिस के द्वारा पोस्टर उतरवा दियल गई। और वहीं समाजवादी पार्टी के अध्यक्ष और यूपी के पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव मरहूम मुख्तार अंसारी के परिवार से मिले खातिर गाजीपुर जइहा। जानकारी के मुताबिक रविवार के करीब 1 बजे हेलीकॉप्टर से गाजीपुर पहुंच के मुख्तार अंसारी के श्रद्धांजलि दिया। अखिलेश पहले लखनऊ से वाराणसी जइहा और फिर वजह से गाजीपुर खातिर रवाना हुई। आपको बता दें कि बीते दिन मुख्तार अंसारी की मौत के बाद सियासत गर्मा गई रहे, जब एआईएमआईएम प्रमुख असदुद्दीन ओवैसी मुख्तार अंसारी के परिजन से मुलाकात करे खातिर पहुंचल ने। एक बाद लगातार सोशल मीडिया से लेके हर जगह एक ही सवाल खड़ा होके लागल कि का असदुद्दीन ओवैसी मुलाकात करे खातिर आ सके न, लेकिन अखिलेश यादव परिजन से मुलाकात करे खातिर काहे ना आई ना। उधर एआईएमआईएम के कई नेता द्वारा सवाल उठावल गई कि अखिलेश यादव एक्स पर एगो पोस्ट भी कही न तो में कहीं मुख्तार अंसारी के नाम का जिक्र न रहे, और अखिलेश यादव काहे मुख्तार अंसारी के परिजन से मुलाकात करे खातिर नहीं खावत, का खाली मुस्लिम वोट बैंक चाहिए। यही बीच धर्मेंद्र यादव मुलाकात करे खातिर पहुंचल रहना, लेकिन अब अखिलेश यादव भी गाजीपुर जइया और मुख्तार अंसारी के परिजन से मुलाकात करिया। खैर, ये जानकारी में इतना ही। ये खबर पर आप सबका क्या राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।